गैल मैं ते जब उतरूंगी, न्यारा धर दे चूल्हा री। माए, आ गई। हाँ, ठीक है, ये आ गई। गा ले गीत। गाम तो बावली होगी, कै बखत गाण लगी थी, तब मैं लेट आया। ये ठीक है, सबे भेज माई ले रे। लेट में महाराज कर दी, टाइम पै आए हाँ। अरे सत्यानाशी, तेरा तो याद सै। मन्नै सारा बेरा माँ। अच्छा, ले पकड़। 16 पैर टेके भी। न्यू क्यूकर टेकै है? पहला मेरा नेग। ये क्या तड़के खड़ी होगी? बोले ना कने, अर आण दे भीतर नै। नेग तो लिया एक री, फेर कोन देगा, ले ले बेटी। ए जीजी, पाछे दे देंगे नेग। सही कह है ताई तू। और देख, के सुथरी भाभी लेके आया है, नेग भी बढ़िया होना चाहिए। बोली बाण सै तू तो, पाछे ले लिए। क्या तो खैर उतार रखा बे भीतर, आजा भीतर। सही है माँ, ये लोटा तो धर ले इसके ऊपर। ये धरया जागा लोटा। नेग लेण ना होगी, क्यों? वाने रोपाटा कोन तेरा बाबू ले आवा ठाके। क्यों नेग दे दिया? बेटा, बोल दे। न्यू कह मन्नै चार लाडू और भाभी नै बेटा। मन्नै चार लाडू, भाभी नै बेटा। और मुक्का मार के दे दे बेटी, मुक्का मार के पकड़ तू। एक्शन। यो के है? 100 में कोनी उठूं मैं, 1100 ल्यूंगा। हाँ? बेटा, किसा आडा टेढ़ा लखावै सै, ले ले क्यों ना नेग, जो मिला सै वो। 250 में के हो है? इतना तो इन्नै मुक्का मार दिया, सारी देही में सन्नाटा कर दिया। ये तो नेग होया करे बेटा, मुक्का मारण का तो ले ले। ले, फिर कर लिए हिसाब किताब। और घणे काम पड़े, देख छोरी छापरी बाट देख, अपने अपने तीरथा का बंदी बैठी। काम ले ले करके ना मनिस्टर वाले वो काम करया करो। अरे बेटा, तेरा बेटा होगा ना जिब दिवाऊंगी तन्नै आच्छा सारा नेग। ये खड़े हो ले लाडू। राकेश, ये लाडू दिए ना तन्नै खाणा है, हाँ? बड़े बैठी रही है पतवारी सी, ये खाइए ना साथ वाला। भाई, ये काम तो देखा इसने। नेग चाहिए इसने, पूरे। दे दिया के फिर तमने? दे दिया के। सारे काम सुथरे हो गए, बहू भी घर नै आ गई, चालण की तैयारी कर ले इब। किसी पागल वाली बात करण लाग रहा है, बोला चालण की बात कर ले इब। अच्छा, मैं पागल वाली बात करूं मैं? देख, आज तो बहू आई है और मेरा कोन जी करता, इब तन्नै 70 काम दिखण लाग रहे सैं, ये भी तो निपटवाने हैं। सारे काम तेरे भरोसे कोनी, उड़ै घर नै काम भी पड़ा है और माँ एकली दुखी हो रही होगी, तन्नै न्यू बेरा उसकी इसी आस संग रहो है। अच्छा, तन्नै तेरी माँ दीखगी, यू ब्याह का काम सै। तो ब्याह का काम है तो छोटे बड्डे घणे हैं, सारे संभालनी है, सारा काम छोरी का कोनी होया करे। देख, भाभी तो नई नई आई है, तन्नै बेरा है, माँ इसनै तो काम लगावै कोनी। अर रही माँ, तन्नै माँ सारा दिन थक रही है बेचारी, क्यूकर काम करेगी? गेली लाग लूग कै नै करवा दूंगी ना, तो थोड़ा निपट जाएगा। एक दो दिन और डटण दे। और भी छोरी डट रही है तेरे ताऊ चाचा आली, तू एकली कोनी आड़ै। मजबूरी भी समझा करे घर की। तन्नै अच्छी ढाल तै बेरा, माँ तै काम कोनी बणदा, निन्ना खेत का काम पड़ा सारा। तो इब खेत का काम मैं करूंगी के? किसी बात करण लाग रहा है? अर जै इतनी आट सै ना, ठीक सै, कहूँ हूँ माँ नै, तैयारी कर देगी मेरी भी, चाल पड़ांगे। हाँ, यो हुई ना बात, पहली आ जा खुडे खुड। के खुडे खुड आणा था, किसी की मजबूरी भी समझ लिया करो थम। अरे मजबूरी समझ तो ली, एक हफ्ता पहली खिंदाई थी तू। कह कह ना करे, अड़ै कोई सा नै सुन लिया ना, न्यू कहेंगे रोज ही कने गए हैं घर तै। तो या बात तो तू समझणे कोन लाग रही, तन्नै खुद नै ना दिखै अक मन्नै घर नै भी जाणा है। करूँ हूँ तैयारी, चाल पड़ूंगी। उड़ै भीतरे बड़गी ना बैठ जाइए, जाके न्यू कह दिए, न्यू कह मेरी तैयारी कर दो। एक बात तो सै, न्याल होगी बालकां नै ब्याह की, बस छोरे की टेंशन हो रही थी, यो भी लपेट्या गया। संजोग हो ना, कोई ना रोक सकता, तन्नै बेरा है। और फिर एक बात और है, बटेऊ भी जमा राजी होके गया सै कि मैं तो बाग पकड़ाई मिल गए। और फिर वाए बात सै, नाग टेले जगह जगह थे, ओड़ै भी आए बतावें घणे सारे जुआरी के, तो बरोबर बिठा रखा था बटेऊ। तन्नै कितने की मान तान करी थी बटेऊ की? के बात हुई, 1100 तो मन्नै टीका काट के दिए सै, अर फिर चैन दे दी थी। ओड़ै ढुका पे छोरा नी बैठा था, बाग पकड़ाई चैन दी सै, तन्नै बेरा कोन था? न्यू तो ले बेरा था मन्नै 1100, 2100 तो देवैगी। ले। फिर न्यू ना बेरा, मन्नै चैन चान का तो कोई ध्यान मत कर। स्याणा ना बणे, सुनार का थामे तो ले आए थे करवा के नै। थाम तो भूलो बहुत था वैसे सच्ची। तो पैसे देणिया था, टूम तो तू ही ले थी भीतर बैठ के। हाँ, तो भीतर बैठ के तो मन्नै सारी ठेला दे दिया और उसकी माँ के मैं झुमके बनवाए थे ना, वहाँ बेबे तेरी सासू जांदी पूछेगी, अक भाई ब्याह सै, मेरी के टूम ले आई सै, तो पतले पतले झुमके करवा दिए थे। राजी हो जाएगी चौधरण, है ना? वो तो वैसा ही है, फिर वो बुआ क्यां तै भूंडा मुंह कर री थी कृष्णा? देख, उसकी तो आदत सै, थारे ब्याह में भी दुनिया भर का लेगी, ये भतीजे के ब्याह में भी हाफड़ा मारै सै, तो इब छोरी का के बता मुंह पूंझ दूं मैं? उनकी टेम पे उननै मिल गया, इनकी टेम पे इननै मिलेगा। वो तो सारा न्यू जाणै मैं डाका मार ल्यूं। दो सूट और फालतू घाल दिए। वो सूटां की ना कह थी, न्यू बोली चैन द्यो बरोबर। मैं क्यों देवां चैन? मन्नै तो कह दी फेर, मखा थारे भाई के ब्याह होया जिब थमनै कोनी ली थी बाग पकड़ाई, ये बटेऊ का हक सै मखा। या तो मरोड़ कर ले ना, इसकी तो लिकड़ै ए कोन्या। कसूता काम सै इस बुआ का। मरोड़ किसनै दिखावैगी? अपणा आगे चालेगी। वो कह्या करै ना, भाई ए राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा। तो भतीजे तो एक मिनट में चटकारी, लांडा पुचकारी चाहवैं सैं। अरे न्यू तो पहला घर तो मेरी बुआ और का ए था, छोरी का तो पाच्छै बण्या सै अपणै। अरे एक बात और सै, देखी इब ताईं ना उठी सै बहू, न्यू बेरा सै छोरी जा ली, घर में कुण सै बता, उठण का हक तो होंदा होगा। किम्मे बात कोन्या, पड़ जाएगी बाण फेर। हाँ बस, या ए तो बात सै, किम्मे नी बात, या किम्मे बात पे है ना, आड़ै बिठा ल्यां मार के मंडासा, अर फेर वो तारणी हो जा सै औखी। हफ्ता 10 दिन तो बहू नै कोन्या होया घर नै आई नै, हैं? अच्छा, इब या दोपहर तक तो सुत्ती ना उठै, फेर कोई लुगाई पताई आ जाएगी मुंह दिखाई खातर, कोड बर नहावैगी, कोड बर तैयार होगी, उछड़ी बुस्सी उठैगी, न्यू ए देख जाएंगी लुगाई उसनै। तो उठ लेगी, कलहबाजी ना करिए। कलहबाजी कोनी, चाहे किम्मे कह लिए, मन्नै जगाणी पड़ेगी वा, बिना जगाए उठै नहीं गी। तेरी जबान तो भाई डटै कोन्या। थमनै बेरा ए सै फेर मेरा तो, कितनी चंडाल के बीच सूं मैं। इब्बे दिखावैगी तेरा रूप है। हाँ तो शुरू में दिखा दूंगी, अगली नै आदत बण जाएगी। ये पाछै दिखाऊंगी तो न्यू कह देगी सासू खोटी होगी, फेर मुश्किल आवैगी बाद में। घर नै चली जाएंगी ये बात सारी, ठीक सै। बालकां के बना सकते, स्याणी बणै। मेरी बात सुण ले, ज्यूकर बालक नै आपां ढालांगे ना, उकड़े पड़ेगी। इब उसनै बेटी बेटी करी जाऊंगी, उसकै आगै आगै हांडी जाऊंगी, जाणैगी सासू। देख ले चौधरी। वो बुआ का ए फोन पावैगा, मन्नै इसा ढंग लाग्गै सै। खा लिए भाई हम तो इस बुआ नै। वा ए सै चंडाल के बीच। उससे का पाछै बात करूंगा, फोन, दिमाग खराब हो जाए मेरा। हाँ, मन्नै बेरा पाट ग्या क्यां तै दिमाग खराब हो रहा तेरा। अक जणै सारी बात सुण लेगी, मैं बहू नै जगाऊं सूं। तो मेरे लिए गुट्ठी दे दे बुआ नै, और के करां? क्यों दे दूं? तेरी तो के बेरा के केस है। बहू नै जगाऊं सूं मैं, ठीक सै? नाराज तो कोन्या हो रे? आहो, ठीक सै। घणी लड़ाई ना करिए। मिते, ए मिते। हाँ माँ। के बात भाई? वो बहू नै जगा दे, टेम देखे के हो रहा सै? के टाइम हो रहा है माँ? 10 ए तो बजे हैं, के करेगी? अरे 10 के थोड़े बज गए, दोपहर दिन हो रहा सै। तो फेर के करवाओगी, न्यू बता दे एक बार, लोट लेण दे नै, पहला दिन सै। अरे पहला दिन सै, नहाया धोई करेगी, कोई देखण आवैंगी लुगाई, के देखेंगी भाई इसका इब? ए मेरी माँ, हार थक री सै, कर लेगी आराम। भाई या तो न्यू ए हारी होड़ी रहेगी, उठेगी ना जिद्दे हार उतरेगी उसकी, सोए सोए तो हार ना उतरे। माँ, तू तो कलह करण लागी। कलह कोनी करदी बेटा मैं। देख, सबका यो हाल हो सै, बहू बखत तै उठै, नहाया धोई करेंगी, मुंह दिखाई घालण आवैंगी, के कहेंगी, ए या तो नहाए भी ना रही, किसकी बेइज्जती सै? अपणी। दिखाण लागे रंग तेरे सासू वाले हैं। अरे मैं रंग ना दिखाती बेटा, जो रीति रिवाज सैं वो तो पुगाणी पड़ेंगी, बता। तो पुगा लेगी माँ, तू तो कती ए गेल्यां पड़गी, ठा, ठा, ठा। उठ जाएगी आराम तै, नहा धो लेगी, सारा दिन पड़्या सै। अरे भाई, गेल्यां ना पड़ती मैं, चाहे काम ना करे, एक बार मन्नै न्यू दिख जाएगी भाई, बहू उठ ली, बस। ओ तेरी का, और सुती रहेगी सारा दिन, उठे तो गी, हैं? बता, लोग आवैंगे, मुंह दिखाई घालैंगे, उनकी वजह तै इसनै दुखी करते तू। अरे दुखी होणा हो, के हो था भाई? मुंह दिखाई तो घालण आवैंगी, मैं भी तो घालण जाऊं लोगां के। आधा गाम कै मुंह दिखाई घाल रखी, बता मन्नै, वा कद पूरी होगी भाई? ए, मेरी माँ, काची नींद में ठाऊंगा ना, सर में दर्द हो जाएगा मेरी लुगाई कै, मान जा तू। अच्छा, रांड का गुलाम देख्या भाई, मैं तो है। एक दिन में तन्नै या भी कह दिया। तो और के करूं तो भाई, मेरी तो बात है ना, तळा कोनी पड़ण देता, ऊपर के ऊपर गुस्सा सै तो। तो माँ, तू बातें इसी करे है। अरे मैं इसी बात करूं सूं, आराम तै बोलिया, गुस्सा में बोलिया, तेरै समझ में क्यां तै कोनी आंदी? तो रुक जा। तन्नै न्यू बेरा सै ना, अक जड़ में बहू साड़ै। हाँ, तो सुण लेगी तो फेर के कहेगी? मेरी क्यों बेइज्जती करवाण लाग रही तू? अच्छा, तेरी बेइज्जती हो सै, तो जगा दे, माँ आई थी जगाण नै, ले बस। ए मेरी माँ, ठा दूंगा, तू आराम तै चुप हो जा, वरना सुणाऊं तो लोगां नै। भाई, तेरै समझ में ना आवै, मन्नै ठाणी पड़ेगी वा। माँ, तन्नै पहलां बताऊं, इब ना ठा दिए, सुती रहण दे उसनै। क्यां तै सुती रहण दे भाई? और के करेगी? अच्छा, तू ठीक सै, कोनी ठाती। नहा के आऊं मैं, अपणे आप ठा दूंगा आके नै। जा, नहा ले। ए अणकै तो आज कोए को दिखै ना, ब्याह आळो घर ए को लागै ना, चैन चुप पड़्यो सै। ब्याह आळे घर में तो गम गम रह्या करै, आदमियां को घाटो ए कोनी हो। आए अनीता। हाँ बेबे। हाँ, क्यां बड़ रही सै? बैठ जा। ये क्यां ए मना बड़ रही जीजी? ये मैं तो उरे नै बैठ जांगी। किमे बात नहीं है तो। और ठीक सै ना? ठीक सूं माँ, तेरी सुना। लाडू पहुंच गए थे? हाँ, लाडू पहुंच गया था। अच्छा। सुथरी ढाल निमट गयो के? हाँ, काम सुथरी ढाल निमट गया बेबे, जम्मा। मुंह दिखाई घालण आई थी। अच्छा है। हाँ। कोई बात नहीं, फेर बहू तो नहाण लाग रही सै। अच्छा, नहाण लाग, नहा लेगी ले। आए, 11 बजे नहाण लाग रही सै। बहू नै तो तड़के ही नुहा धुआ के बिठाया कर, मुंह दिखाई घालण आली आऊंगी गाम की। बेबे, तन्ने बेरा ए सै, ढिल्लड़ सै जमा ए, वारी उठी, आंखें ना उघड़ी, मखा सुत्ती रहगी, बाळक सै। मैं नाट गई थी, बहू तो सवेरे 4 बजे उठ ली थी। मैं बेटी सो जा, सारा दिन पड़्या सै। जी। अच्छो, आज तन्ने बेटी लाग्गै सै, तन्ने लोगां बहुत स्वाद लिया। फलाणे के जांदी हुई के, ए उडाण ताई बहू को उठी सै ना, डकड़ा के, ए उडाण ताई बहू कोनी उठी सै। देख्या, आज तेरी के आच्छी लाग्गी तन्ने। किसी बात कर बेबे, मन्ने तो किसे की ना कही। मेरे भाम चाहे बहू दोपहर उठो, चाहे 4 बजे उठो, मन्ने के मतलब। सविता बेटी, ए तैयार हो ली तो आजा बेटी, तेरी ताई आ रही सै। ये भाई देखिए मेरी तो बहू तैयार हो रही सै, कदे की बता ले, आंधा की आंख में घी घाल ले, मेरी नै फोड़े सै। मन्ने तो किसे की कही भी ना जीजी, फिर भी मेरे ते ही ए, तन्ने कही क्यों ना? देख, तेरी ताई सै बेटी, पां दाब। ए, राम राम बेटी, बस, बस, बस बेटी। देख सदा सुहागण रहो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे। मेरी तो बहू बटुआ भर की तैयार हो रही सै, देख ले। ए, बहू तो सुथरी ल्याई बाण, कित टोह के ल्याई सै। ले बेटी, ए, मैं तो मुंह दिखाई घालण आई थी। मैं तो कौन सुथरी ल्याण आली सूं बेबे, थारे भागां की सै, थामी ए देखण आली, थामी ए ल्याण आली। बैठ जा बेटी। और बैठ जा 2 मिनट। और चाय बना लिया, बैठे तो के थी बेटी। ना, चाय कोनी पीऊं। हाँ, के टूम घाली है बहू के? बेबे, पांच टूम घाल दी। आजकल तो के टूम घाल है, सोनू देखण लाखां में गयो। चांदी घाल दे भाई, बहुत सै आजकल तो। बेबे, चांदी भी सस्ती ना रह रही, वा उसकी भी ऊपरली पाट हो रही सै। अर जीजी आप ही तो घालणी सै, एक छोरा सै, के मेरा लार सै बता। अच्छा, न्यू बता इब के पीवाई करेगी? के के घाल्यो, न्यू तो बता दे। हाँ, एक तो गुलीबंद सै बेबे, और बाकी तो इसने टूम पहरी ए कोनी, धर राखी न्यू ली माचू भैंस है। हाँ, आज ना पहरी तो और कद पहरेगी, देख तो बहू की आज। ए बेटी, जा तू चाय बना ले, कर ले काम। ए, चाह नै तो के मैं हो रही हूँ। कोई ना, बटेऊ का तो तन्ने बेरा ही होगा ना। हैं। चैन दे सै बाग पकड़ाई। अच्छा, ले यो तो बढ़िया कर्यो। चौधरण के झुमके दिए सै। अच्छा। हाँ, मखा न्यू कह देगी, समझेटे का ब्याह था, मेरा तो किमे ल्याई ए कोनी। ए, बहू का चांदी का करा दे, वे भी घणे का ए बणे सै। ए, चांदी का तो आजकल है, कसूण मानै सै। हाँ। हाँ, तन्ने कोनी बेरा के? ए, गया वो जमाना, फैशन सै चांदी को तो। अच्छा। हाँ, मन्ने तो इब धड़ी चांदी ली सै, और सासू बहू मन दोनों टूम कराई सै। किते तो पायां की, किते हाथां की, हाँ। किते गल का सेट चाल रहा। मन्ने तो को बेरा था बेबे, पहले तो तन्ने मेरा मुंह ना फूक्या, पहले बनवा देती मैं। तू तो घणी स्याणी बणे थी, तू के किसे नै बूझे सै? ए, बूझी तो न्यू कोनी, आजकल रिश्ते तुड़वा दे सै बेबे। सच्ची बताऊं, काला तो बहुत दौड़ रहा था बेबे पहले मेरे तो। जिब जिक्रा ना करे, चाहे बुरा मानिए, चाहे भला मानिए। क्यों, रिश्तो तुड़ाण नै थारे में किमे खोट थो? या तो बात सै ना, खोट कोन था जिद्दे तो न्यू जाणे क्यों चढ़ती बेल कर काट दे सुसरी नै। आजकल तो ये सांग सै। ए बेबे, लोग कान का कच्चा हो रहा सै, हाँ। गाहक, हाँ, एक तो गाहक, और एक रिश्ता करणिया कान का कच्चा है। के कर बेचारा? अच्छा, मैं बता, बहू जा रही सै, के उरे सै? आए, बहू तो जा रही सै, के रहे सै बाळक उरे? ना बेबे, जड़ै काम लाग रहा है ना, ओड़ै ही बहू रहेंगी देख। अरे बेबे, बहुआं को गामां में सासुआं धोरै जी लागै ना। ना बेबे, या बात ना कह। 16 आने की लुगाई सै, जी क्यां तै कोन लागै? तो बैठी नै ठावै ना, सुत्ती नै जगावै ना, बता। तो भी कोनी बहू रह के राजी सासुआं धोरै। निकम्मी किसी बात करै सै। बता दूंगी तन्ने, डट। कोई बात कोनी। ना बेबे, मैं तो है ना बहू नहीं ब्याह के ल्या रही, अपनी बेटी बना के ल्याई सूं। मैं तो कह दी थी चौधरण तै ही, मैं नौ हाथ की सोड़ में सूं, तेरी बेटी नै कोई दुख नहीं होगा। ए, नई नई तो सब बेटी बना के ल्याऊं सै। ठीक सै तो अच्छा, के नाम से मैं चालूं सूं। ठीक सै, तू के चालै सै, चालूं तो मैं सूं। ए मन्ने भी करणा सै काम है। तू करी जा, तेरे तो। हाथ मोड़ के आऊंगी, घर नै जाके आऊंगी। अजय। ए बेबे, गेल गेल सुलट्या जा, फेर न्यू कह देंगी भाभी। ए बेबे, करे। ए भाभी न्यू कह देंगी, लाडू बुस गे, जिदाई से लेके ना, ओ डडू लाणे मारेंगे दे दे के। भाई, भाभियां तै डरणू चाहिए, ठीक सै। भात भर आए सै, बोलो भात भर के गया सै। वो कहा करे, चुगलखोर चुगली में राजी, निंदक राजी पाणी में, या तो बात है। पता इसने आज जे मौका पाया कि ये बात करण में जाए। फिर मैं भी तेरी ऊपरली पाट थी। के बात, थमने काम कुम पर ना जाणा? पागल है के तू? काम पे के करूँगा जाके? और मैं तो पहले के कह रहा हूँ, एक महीना कती भी कोनी आऊँ। हैं? एक महीना के करोगे फिर? एक महीना घूम के आवांगे, तन्ने बता किते घुमा के ल्याणी है। ना ना, मैं ना जाती किते, और मेरा ना जी करा करे किते घूम के आण का। इब देखियो गर्मी कितनी हो रही है, मेरा तो घर में ही जी लागेगा। पागल सै के? आड़े पड़े पड़े बोर हो जाएंगे, मेरी सुन। देख, कित्ते ना बोर होते। अर जै थारा घूमण का जी करे ना, तो थम घूम आइयो, अर मन्ने एक महीने खातर म्हारे घरां छोड़ आइयो, मेरा तो म्हारे घरां ए जी लागे। किसी बात करे है, घरां ना जाण दूं एक दिन भी तने। क्यों? क्योंकि देखी कितनी सुथरी बहू आ रही है मेरे, मैं तो कदे सोची भी कोनी थी। तो फिर सुथरी आ रही है तो के घरां ए कोनी जाण दो? मेरा ना जी लागता म्हारे घर बिना, मन्ने तो काल ए मुश्किल नींद आई थी। अरे मेरा तेरे बिना जी ना लगता, के करेगी बता? ठीक है तो कोई ना, एक हफ्ते पाछे तो मन्ने ऊं भी जाणा ए है घरां। क्यों जाणा है घर ने? ना और घरां कोनी जाऊंगी? घरां कोनी जाणा कदे भी, मैं ना जाण दूं। हाँ और म्हारे घरक्यां ने ब्याह दी तो इसका मतलब इब सारी थारी ए चालेगी? चाले क्या तो कोनी, तू मेरी लुगाई कोनी, ये जो मैं कहूंगा ना, वो ए चालेगी। अच्छा ठीक है, आगे की बातां ने लेके हम इब क्यों लड़ाई करण लाग रहे हैं? थारा जित का जी करे ना, उड़े ले चाल पड़ियो। बाकी तो ना मेरी फ्रेंड उड़े जा रही है जित घणी बर्फ पड़े है। शिमला? मन्ने ना बेरा कित पड़े बर्फ। फिर उड़े चालां? उड़े चाल पड़ांगे। ठीक है, थम कर लो आराम, मैं नीचे जाके काम कर लूँ, माँ बाट देखती होगी। पागल हो रही है के? मना करना था ना काम को, म्हारा काम करना है, मैं अपना आप कर दूंगा, बता के करना है। थम क्यों काम कर दोगे? इब तो थारी बहू आगी काम करण ने, मैं अपने आप कर लूंगी। थम तो नू बताओ, थमने खाणे में के पसंद है, आज मैं वो ही बनाऊंगी। किम्मे कोनी बनाना तने, ठीक सै, तो तू आराम कर, तू मेरी बहू है ना, क्यां कै भी हाथ नहीं लगाणा तने। क्यों? क्यों? क्यों का के मतलब होता? दुखी कोनी करनी तू, बैठी रह आराम तै। तो इसमें के दुखी होणा? इसा घर का काम तो मैं अपणे घरां भी करया करती। अर नू देखो, आड़े तो कुछ भी काम कोनी, ना तो थम डांगर राखते, म्हारे घरां तो डांगर भी राखे हैं चार चार, उनका भी काम करया करती। तो बतेरे दुखी पाली तू, इब ना पाणी तने कदे भी दुख। या तो खामखाई की बात है थारी। ले, मैं नीचे तो चली जाऊं फिर माँ धोरे। के करेगी माँ धोरे जाके? बैठी रहना, उठ जा बस काम करेगी। थारी अच्छी बात है। आड़े बैठी रह आराम से, माँ ने मैं अपना आप देख लूंगा। इब तो पहले काम ना करया करदी। ठीक है। ठीक है ना, आड़े बैठी रहिए, कित्ते कोनी जाणा। और किम्मे काम हो ना तो मन्ने बता दिए, किम्मे सामान लेणा हो तो। ठीक है। थम कित जाओ इब? याड़ै उठ के आया है थाली पै तै, ओड़ै गिलास धरा ही नहीं था पाणी का भर कने। मेरे क्या हाड पा टूट रहे हैं जो उड़े कूड़ा करूंगा इब? सही है, तन्ने तो सारी हाण आडी बात करनी। हाँ, तन्ने आडी लग गई जाओ, हाँ। अच्छा सुनो, मैं नू कहूं थी घर ना जा आऊं के? इसी तावली? कै दिन की बात हो ली, इसी तावली तो हमने कही थी। हो गए 20-30 वर्ष, एक डेढ़ दो महीना सारा होया है। फिर थोड़ा सा, इब तो माँ भी कोनी घर ने, वा भी वृंदावन जा ली। तन्ने तो बस मेरे गेल कुचरणी करणी, मेरा टेम नहीं है, देख मन्ने ना कह्या कर। तो थामने कद कहूँ हूँ, थम टाल मारो, मैं एकली चली जाऊंगी। और ऊं भी इतना काम थोड़ी है घर में, माँ भी ठीक हो रही है इब तो, और माँ भी 10-15 दिन में आवैगी हांड फिर कने, इतना मन्ने भी जा आण दो। कै दिन खातर जाओगी? इतना माँ ना आंदी, उस आण तै पहला आ लूंगी। बता दे मन्ने, 2 दिन, 4 दिन, 6 दिन। 2-4 दिन के उड़ै हाथ लगा के आऊंगी जाके ने। और के बिन डट के आओगी तू? भाभी तो ब्याह में मिली थी, जब पाछे कित गई हूँ मैं, अच्छी बात करण लाग रहा है, सौ बात होवे हैं। देख स्याणी, काम उरा भी है, एक हफ्ता लास्ट है, एक हफ्ते तै ऊपर तो छोड़ूं कोनी। इतना माँ ना आ लेंदी ना, माँ धोरै मैं फोन करके पूछ लूंगी, वा कद आओगी, उससे 2 दिन पहले आ जाऊंगी। कर दिए तो तेरे भाई कन फोन, ले जाएगा। पागल हो रहा है के? इतनी भूंडी गर्मी में वो भाज्या आवैगा, मैं बालक रह रही हूँ, आप चली जाऊंगी। तन्ने तो है ना सदा ए दुखी होणा। अरे बस हम धक्के खांदी जाओगी, जो आगे ले भी जाएगा तो के बिगड़ जाएगा? अच्छा, तेरा के बिगड़ जाएगा? तू छोड़ आ। मेरी तो छुट्टी लाग जाएगी। बोल इब, रुपये 2000 का नुकसान सै एक दिन में। सही है, तन्ने अपना नुकसान दिख गया, औरां का ना दिखता। वो घर नै बैठा रह सै, उसकै धोरै काम धंधा कोनी किमे। हाँ, किते ना फली फोड़ै, घर नै रहो है। हाँ, खाण नै तू दे के आवे हूँ तै फली फोड़ै, फालतू जबान ना लड़ाया कर, ठीक सै? ये मेरे गेल जूत बजा के जाणा के, नू तो बता दे। जूत क्यों बजाऊंगी? ले, थोड़े बहुत पीसे दे दे। और जब तेरा भाई लेण आवैगा तो पैसा की के जरूरत? भाई कोनी लेण आवे ना, मैं फोन करूँ, आप चली जाऊंगी, ठीक सै? घर का काम कर दिया, अर इबे जाऊंगी। न्यू ज्ञान करिए, वा अलमारी ना, उसमें तै ले जाइए एक 200 का नोट काढ के। अच्छी पागलां नी बात करे, नू कह 200 का, 200 में आजकल के आवे है? एक डिब्बा भी कोनी आवे मिठाई का। ठीक सै चल, 500 रुपये ले जाइए। मेरी मर्जी सै, आप ले जाऊंगी मैं, ठीक सै? हाँ, तेरी मर्जी तो उस साबत गड्डी नै काढ के ले जाइए तू। बिठा दे मन्ने कत्ती ठाण में। बाबू। हाँ भाई। वो बोला था नरसिंह। के बात है? मैं तो खेत कन गेड़ा मार जागा, वो वार सा पाणी का। नहर तो ले आ रही सै, वो तो लगा ले पाणी, पात तो ले ठीक सै। फिर तू क्यां तै कोनी जांदा ड्यूटी पे? कई दिन होए ब्याह तो। हाँ भाई। मैं ना जाऊँ बाबू, एक महीने की छुट्टी ले रखी है अर पूरी करूँगा कदे। तो महीना तो वो हो लिया होगा, किमे करेगा ना जिबे तनख्वाह होगी, नू फ्री के कोई पैसे कोन दे भाई। तनख्वाह की जरूरत सै के, क्या ही कमी है? तोड़ा क्या गया बाबू? ना काम करे ना, चाहे कितने बटुए भरे हों, चाहे कोठा भरे हो पीसा का, ल्यावां तो सारा खाली हो जाएगा सस्ता। अरे तो साफ तो कोनी नटदा, एक महीना ही कहूँ हूँ, पहले ना घुमा के ल्याऊंगा। क्यों खामखा खर्चा करे सै? ले बोल बाबू, के खर्चा क्या होता? घुमा के भी नहीं ल्याऊंगा इबे। बेरा ना भाई, हम तो कदे कोनी घूमण गए। अरे बाबू, रहन खेत में चले गए और आ गए। रहन दे, रहन दे, तेरे चिट्ठे सारे स्यामी आवे हैं, बतावें हैं तेरे गांव वाले, खूब घुमा के ले आया लगते। किस गांव में पूले फूक दिए? क्यों, गांव में ना बेरा ना पटे, शीशा सा गांव। शीशा सा, बेरा कोनी भाई, करड़े काम हो रहे सै। नू बता दे ना मन्ने। बात ना दाब ना। मैं कोनी दाबदा, पीसा बहुत जरूरी सै, दवाने ही बेजोड़न लग जाएगा ना। आगे तेरे भविष्य में काम आ जाएंगे पीसे, पीसे की उम्मीद सै, पीसा बिना किम्मे कोनी, कदे सोचता हो? सारी उम्र पड़ी बाबू, जोड़ लूंगा। क्यों गल में फांसिया फंदा गेरण ला रहा तू? तेरे बड़की कहूँ सूं, मेरे बाबू उड़ा दे। कड़े उड़ाण दे तू, घूमण जाण कोनी देंदा, साफ साफ नाटण ला रहा। इन बातां तो छोड़ दे, बोड़िया नू कह दे, जो चणे लिया था काल काचे, और भाठा पे उसकी चटनी बना ली, बढ़िया बनाई भाई, रोटी खा लेंगे। भाठा पे चटनी, यार वाह। क्यों भाई, उसका की हो रहा है? हाथ कोनी, पां कोनी है? ओ मेरा बाबू, वा दुखी ना करनी, मैं अपना बरगड़ दूंगा, मेरे तै बता के करना है। तो तेरे बंदड़ी आई सै, हाँ भाई, म्हारे तो आई ए कोन्या। एक बार नू बता दे, इस साबत गाम में उसतै सुथरी को सै? सब तै सुथरी सै मेरी बहू। अरे सुथरी सै तो ले अच्छी बात सै, तो फिर काम तो करना ही पड़ेगा। ना बाबू ना, कदी साफ ना टाइम हो तो हाथ नहीं लगाना काम पे। पानी पीना हो ना तो मन्ने बताइए, मैं दूंगा गिलास भर के। इतनी सिर पर ना चढ़ाओ, रोग आगे। अरे बाबू। ठीक सै। हाँ, बड़ा बहू का चमचा। कड़े आना करे जी ने, नुए तो माँ। कड़ ताड़ेगा? कड़े ताड़ूं था, वो खेत में जाया ने, ताड़ूं कड़ था। तू ही ना था तो मन्ने आग लगानी, मैं भी टाला कर दूंगा, फिर के खागा? फसल रे? हाँ, ई बेरा पार्टी का फसल का। तो बाबू, वो तो ड्यूटी सै, छुट्टी ले रखी है। छुट्टी पूरी हुआ, बस ले जाऊंगा मैं। और रोटियां की नू कह दिए, मैं बना दूंगा। हाँ, बनाऊंगा फिर। हाँ, झाड़ू पोछा भी तो कर लिया कर। सारे काम मैं करूंगा, उसने ना करने तो कुछ भी। जुलम पाट दी छोरा तन्ने तो। मत नो पड़े रो बाबू। अरे बक्की मैं कही है ना मेरी बहू तै। ना, हमने क्या ना कहनी सै। कहनी है तू रह घर में, किसी जरूरत कोनी भाई। शर्म कोनी आवे इसने। बाबू, मेरी बहू ने किम्मी ना कहिए। अरे ससुराली। ले बता माँ, या आड़े सोण लाग रही है माँ। ए, उषा। सारा घर में को ढूंढ आई। के ढूंढ आई बेटी, वही बात सै। ना ब्याहे जा, जिब तो नू कलेस रहे, हाय ब्याहे कोनी जाते, ब्याहे जाए जा, जिद यो सांग हो ज्या सै, बीर डाल के दुगत दिया। क्यों हो गया माँ? भाभी तो ठीक ठाक होगी, अब काम कुम कोन करदी वा? के भाबो ठीक सै, एक महीना हो गया ब्याह ने, न्यू ही नहीं देख रही अक अपना यो घर सै, मन्ने टेम तो उठना चाहिए, काम करना चाहिए, कोई मतलब ही कोनी। हाँ, ये मैं पूरी जिंदगी मैं ही करी जाऊंगी काम, इसका कोई फर्ज कोनी के? आई माँ, फर्ज तो है, फिर भाई किमे कोन कहंदा उसने? भाई तो चोटी में बुड़का भरण बाजे सै, कहंदे की साथ। न्यू कह सै जगाओ ना, हार चढ़ रही सै, हार तारण दो, महीना हो गया इसकी हार ना उतरी। हार के माँ वा लावणी करण जा है बता, और घर में इसा तो काम भी कोनी। लोगां का बहू आवैं सै, पाड़ पाड़ के दूसरे दिन खाण लाग जा धरती ने, जणे यो भी कर लिया धनी, यो भी कर लिया, म्हारली क्यों के कोनी खुलदी। पहला तो इसा कोन था, अक न्यारी ए बहू उसका आई सै, उन्हें भीतर तो बाहर लिकड़ने कोन देंदा। उठे मान लुगाई आ रही सै, देख के चौड़ा हो रहा सै, मैंने को इसी लंबी ठाडी आ जाए तो ये नोड़े कोनी और क्या है मैं भी। सही कहा माँ, फिर तो किसी ने बोलने कोन दे पर। और फिर ये मैं कही मखा रे, उषा ने इतने दिन हो गए जाए ना, और तो बुला ले भाई, ब्याह में आई थी। क्यों करेगी माँ उषा आड़े? काम बताएगा, बता। काम बताण ना के माँ मेरा याना बाणा है। अगर वो आवेगा कि तो लैटरिन कर दी, कि तो उसका खाण का बना के दोगे। वाह, ये बात सै, याणा स्याणा तो जिद हो ना, जिद अगले चाहते हो। अक म्हारा भाणजा भाणजी होवे, हमें खिलावां, देख के राजी कोनी। वो तो शुक्र है, मन्ने फोन करण करया, थारा बटेऊ तो कहवा था, अक फोन कर दे, तेरा भाई आकर ने ले जाएगा। हाँ, घणी माटी कुटवा दे रे भाई ने, भाई देख के राजी सै। ले जा यार भाई, छोड़ दे बावली। आए माँ, फिर नू कद तक चालेगा? देखी जागी बेबे, जिंदगी की तो जमा दही बना राखी सै। आए माँ, नू क्या के देखी जागी, नू तो घर का नाश हो जागा जमा। इब्बे बोल ल्यो, सुधर जागी बात। बेबे कोन्या सुधरे, ततैया मिर्च की ढाल पड़े उछल के, वो बाढ़ में चणा उछल्या करे, न्यू उछले सै। माँ, नू तो फिर तो आधी हाण थम भूखे भी रहंदे होगे, ना टाइम पर थमने रोटी मिलती होगी। बेटी ना कुहाओ सारी, एक लीटी जिद पो के तो खा लिया करती। अरे बे, इब तो बस आप तो पौण जोगे भी कोनी, पोऊं इतणे कोई लुगाई आ जा सै बाहर की, ये बेरा के कहैं सैं लुगाई आके, लोगां के स्वाद लिए सै, खुद पे पड़ी जिद बेरा पाट्या सै, लुगाई के चीज सै, बहू के चीज सै। सही कहे माँ, नू तो कोई बोलण जोगी कोन थी, हरी भी इसने सारा को कुहा दी होगी। कोई ना, तू टेंशन ना ले, चल मैं बनाऊंगी रोटी और रोटी खाइए। दीदे सैं ये फूट गए, आंख्यां तै आंधी होके बैठ गई। तो क्यों? दिखदा भी कोनी, एक के दो दिखैं सैं। क्यों टेंशन लिया करे यार, क्यों रोया करे? इनका के बिगड़ेगा, ये तो फेर इसे के इसे रहेंगे। मैं तो न्यू कहूँ सूं, कानां तै बैरी हो जाऊं भगवान, आंख्यां तै दिख तो जा, माखी माच्छर दिख तो जागा ना, मैं गल पाऊंगा सोता। तो के बेरा देगी कि ना देगी? किम्मे कोनी माँ, सब किम्मे ठीक हो जागा, मैं बात करूंगी बाबू तै। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, मन्ने ठा ले बस, मेरी कोई जरूरत कोनी। पागल हो रही है के माँ, ठा ले, तेरी जरूरत क्यां तै कोनी, मैं बैठी इब्बे तो। बस रोवा ना तू। अरे चल खड़ी हो आड़े तै, सारी हाण आड़े बैठी रह, आ जा। माँ, नू ना करे। घट्टी भीतर में ले रही, उठे करा बस। बोलण जोगी नी किसे का भी। क्यां तै बोलण जोगी कोनी? तेरी बाट देखूं थी बेटी, अक मका बेटी आओगी, उसका घर होंगी। इतना बड़ा ढीमरा हो रहा था बेटी, के करूं बस। माँ, तू रोवा नी, अगर जब तेरे किमे हो गया तो फिर हम क्यां का सहारा रवांगे? इब तो तू नू बेरा है काम ना, घर ना बैठी सै, आ जाऊं हूँ मैं, फिर ये तो बुलाण जोगे भी कोनी होंगे मन्ने। बेटी, न्यू तो सबर कर लेगी, मेरा माँ रांड कोनी, कित जाऊं मैं? अर इब दिखूंगी बेटी, तो तै भी ठा के झोला अर भाज लेगी कि मेरी माँ तै मिल के आऊं। पागल वाली बात ना करे, चल पहला तो खड़ी हो, चल आड़े तै, आड़े ना लोट्या कर, भूंडी लाग गई आड़े, बाहर ना आगा लोटी रहा सारा दिन। ले, चप्पल पहन ले। भीतर वा कोनी बड़न दे। क्यों ना बड़न देगी, उसका कौन सा घर सै? आजा। आधी होगी जमा, के थी कि लोटा भरगी थी जमा। इसका तो माँ दिमाग खराब होया रह सारी हाण। बता, काम ए ना करण देता किमे। एक महीना हो गया ब्याह ने, कमरे में पड़े पड़े जी लाग गया है। भाभी। जीजी राम राम। राम राम। ठीक सै? ठीक है माँ, मैं फिर करूँ तेरे धोरे। ठीक। थम किस टाइम आए? बस इब थोड़ी देर पहले आई थी। अच्छा। माँ, तू तो दिखी कोनी, मैं चली जाऊँ। दिखूं थी के, मैं तो ईद का चांद बना रखी हूँ थारे भाई ने। मतलब, समझी कोनी मैं किमे। मतलब के, कमरे तै बाहर कोनी लिकड़न देता। इब देख, मेरी माँ गेला भी ये बात करण लाग रही थी। मेरा तो कमरे में पड़े पड़े कती जी कोनी लागता, ना तो बाहर जाण देता, ना क्यां ए काम का हाथ लाण देता। भाभी, इसा तो ना था मेरा भाई, इब के हो गया उसका इसा? ब्याह पाछा कती बदल गया वो तो। अच्छा, मतलब इसा ना था और मन्ने ये कर दिया है। मैं के तेरा नाम लेऊं हूँ? मैं तो नू कहूँ हूँ, देख माँ एकली लागी रहे काम पे, दुखी रहे बेचारी, एक आधा काम करवा दिया कर। तो जीजी, या बात तो मन्ने भी दिखे है, और मैं तो बहुत कोशिश करूँ काम करण की, काम करती देखे है ना, जद्दे छुटवा दे है। तो फिर भाई जब बाहर न जावे, जब करवा दिया कर काम, वो ना करण देता तो उसका रहंदे रहंदे। कित जावे बाहर, एक महीने तै ऊपर हो गया ब्याह ने, काम पे भी कोनी जाता। अर इब तो नू कहे मैं तो ड्यूटी छोड़ दी। ड्यूटी छोड़ दी या ना छोड़ दी, इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर कती जेल कर रखी है मेरी तो। भाभी, तू तो एक लुगाई है, तू तो समझ सके है, लोगां ने इतना ज्ञान ना होया करे घर बारे में। सारा ज्ञान है जीजी उनने, वे तो इसे हो रहे हैं, जणु तो कोई उसे की बहू ने भजा के लेकर जाओगा। इब कित जा रहा भाई? मन्ने ना बेरा, नीचे ही होंगे। नीचे तो ना था। कोई ना, चलो, मैं थारे खातर चाय बना दूं। ठीक सै, आ जा इतने। चलो। तू आड़े के करे रसोई में? जीजी आ रही है, जीजी खातर चाय बनाऊं हूँ। किसने कही तेरे तै? क्यों? अरे आड़े के करण आगी? महीना पहला तो गई थी। तो नू क्यों बोलण लाग रहे हो? हाँ, आगी। पागल हो रही है, तो नाट्या था ना मैं, काम कोनी करना, काम कोनी करना। आड़े तै लिकड़ जा, हट दे, चली जा, मैं अपना बना दूंगा चा। क्यों? नाटी क्यां तै कोन तू? क्यों नाटूं फिर मैं? और घर का काम तो मैं करूंगी, मेरे बस की कोनी कमरे में पड़ा रहना। पागल है के तू? हाथ खराब हो जाए तेरे, जल जाएगी। हाँ, अच्छा, इसी ढाल बोलण लाग रहे हो, जणु तो मैं पागल हूँ और मैंने कदे घर का काम ही ना करया। यार, तू मान जा कर मेरी बात कही होड़ी। तेरे तै नाट्या था ना मैं, कुछ भी कोनी ना, कुछ भी। तो नू बताओ, सासरे में रहूं हूँ, किते जेल में कोनी रहती मैं, अक एक कमरे में बंद रही रहूंगी। मेरा दम घुटण लग गया इब। यार, तू नू क्यों बोलण लाग रही है? सारा दिन काम करेगी, दुखी हो जाएगी। किते ना दुखी होती मैं, ठीक है? और थारा काम है बाहर का काम करना, अपने ड्यूटी पे चले जाया करो। ड्यूटी पे चला जाऊंगा मैं, इन्नै आदत हो जाएगी फिर। क्या आदत हो जाएगी? तेरे पे काम कराऊंगा, कुछ भी ना कराएंगे। किते कुछ आदत ना होती। और बहू का तो काम होया ए करे घर का काम करण का। लोगां की बहू कर देगी काम, पर मैं मेरी बहू तै काम ना करण दूं। के बात, थारी बहू के ऊपर तै पड़ रही है, अक किसे की महाराणी है जो क्यां ए काम का हाथ ना लावे? मेरे खातर तू राजकुमारी है और तन्नै कुछ काम ना करण दूं। जा तू। जा यार, मैं बना दूंगा चा, चा बनानी है ना, मैं अपने आप दे आऊंगा, जा। जा इब, के देखै खड़ी खड़ी? चा तो पाछै प्याऊंगा उन्नै, पहले उससे तो बात करूंगा। बाबू नू मुंह लटकाण का तो किम्मे कोनी होया, अर भाभी तो नीचे आ रही है, चा बनाण लाग रही है अपणे खातर। अच्छा, कह आई के? हाँ। सही हो गया। आए छोरी, शर्म कोनी है तन्नै? किस बात की भाई? सै के थोड़ी बहुत शर्म, नू बता दे बस एक बार। हाँ तो किस बात की शर्म आनी चाहिए मन्नै, घर नै आगे जाई थके। अरे मेरी लुगाई तै काम करनी किसी कही, चा बनानी क्यों कह के आई है? तो क्या हो गया, चा की कह दी तो? ना ना बाबू रुक। क्यां तै? तेरी बहू के क्या टूट रहे सैं, वा चा ना बना सकदी? हाँ टूट जाएंगे, तो चा बना दी तो। चा पीनी थी ना, तो मन्नै कह दे रे, माँ नै कह दे रे। हम तो इतना इतना काम करां, म्हारे तो आज ताईं ना टूटे हाथ हैं। अरे तो मेरी लुगाई कोनी करे काम। क्यां तै कोन करे? मन्नै मान दी कही थी पहले, बाबू कही थी ना। ना, तेरा ब्याह नुए करया था के, अक इसनै शीशा में जड़वा ले? हाँ, शीशा में जड़वाऊंगा मैं तो मेरी नै। के हो रहा है? और चाय तो बनाऊं थी, देख ल्यो जीजी अपणी आंखां तै। इनकी बातां में ना आवे तो स्याणी मान जा। तू किसकी बातां में आ रहा, तू अपनी बता। मैं तो किसी की बातां में कोनी आ रहा, मैं तो मेरी बातां में आ रहा सै, जब्बे तो घर ना पड़्या सै। कितने लुगाई नै काम ना लगावे, सिर पर धर के गाम में हांडे। इसमें मेरे बन्नो आई सै और किसे का ना। हाँ माँ, मेरे बन्नो आई बस, और किसे कोनी आई। तो तेरे तो कंपनी में कही थी जान की, ओड़ै क्यों, क्यां तै कोन गया भाई? कोन जांदा बाबू मैं, मैं तो मेरी लुगाई की रुखाळ रखूंगा। या के रुखाळ हो या हमरे घर में? रुखाळ ना, कहीं बाग बूग सा है कि इस पर काबर लाग जाएंगे जाके ने। 2 मिनट नू नू हो जाना है, काम का ला दे तुम सब इसनै। बे काम तो घर का करेगी, काम खातर आ री सै यार। अरे कोनी करे काम या, काम। काम। बालक भी तू जाम लिए, इसनै दुख ना दिए, जाम लेगा। ना ही बता दे, बोल। बाबू, जब मेरा बस चले ना तो बालक भी जाम दूं, पर मेरी लुगाई नै दुखी कोनी होण दूं। वाह रे मेरे चांद वाह, जब तू ए बालक जाम दे रे बेटा, फिर या क्यों दुखी करी तन्नै बिराणी जाई? ए सत्यानाशी, डूब के मर जा, किसा किसा बोल बोलण लाग रहा सै। यो म्हारला काम का कोन्या, बहू तो ठीक सै। ना, तमनै मैं काम दिखूं, कदे भी ना दिखूं। या कोन देखदी ना, तीसरे दिन आई खड़ी हो जा आड़ै। कद आगी तीसरे दिन तरफ? राम राम बेटा, राम राम। राम राम बेटा। भाई, तू क्यूकर आया एकदम? फोन भी ना करया। लेण आया हूँ तन्नै, जा बैग पैक कर ले अपना। क्यों लेण आया? मैं कोन जाण दूं किते भी। के बात है? एक महीना हो गया इसनै आई नै, किमे दाम दूम गिण के ल्याया था के इसके? ब्याह के ल्याया होगा। ना, बस एक महीना खातर लेण आया। तो? हमेशा खातर लेण आया उसनै। अच्छा। किसी बात करे, के कहे हो? सही है, अच्छी बात है, काम तो करणा ए कोनी, ओड़ै भी कमरा के भीतर रह लेगी। मतलब? मतलब क्या होता? ब्याह राखी है तू रे, बेच ना राखी, जो तेरे तै बात करने भी तरसांगे हम। हाँ तो फिर बात कर लो, बात करण कौन नाटै है, ले जाणा कौन सा मतलब है? बात कर तो लेवां, पर करण तो ना देते थम। हाँ बेटा, सही फैसला लिया तन्नै, तेरी बेबे नै ले जा। अर आड़ै तेरी बेबे की कोई जरूरत भी कोनी, क्यों? काम तो म्हारा छोरा आपे कर ले है। अर एक बात और सै भाई, बालक भी आपे जाम लेगा यो, बालकां की भी जरूरत कोनी। किसी बात करे अम्मा, क्यों? सही कहण लाग रही हूँ, के बात है? बुरी लागी? मेरा जी ना लागे स्याणी, तेरे बिना कित्ते कोन जाणा तन्नै। तेरा जी ना लागे मेरे बिना, तो मेरा आड़ै जी ना लागता? मैं कोई बेच थोड़ी राखी हूँ मेरे घरक्यां नै, जो सारी हाण कमरे में बंद रहूंगी। मैं बाहर भी ना लिकड़ सकती, काम भी ना कर सकती। तेरे मारे तो करूँ था मैं, तू दुखी ना होवे, परेशान ना होवे। मैं दुखी ना हूँ, दुखी तो तन्नै कर दी मैं, और इसतै फालतू और क्या करेगा तू? और मैं तो जाऊंगी अपने घरां, और मैं ना आऊं आज के बाद। सुन, सुन, कित्ते ना जाओ तू, तू चाहो ना काम कर घर का, तू काम कर लिया कर, कुछ भी कर ले, तेरा जी करै वो कर ले, पर तू छोड़ के ना जाओ मन्नै। हाथ जोड़ूं स्याणी, मान जा ना, माँ कह दे ना। माँ क्यों कहेगी? माँ नै कौन सा सुख दे रख्या तन्नै? मेरी बहू नै काम ना कहवै, मेरी बहू यो कोनी करेगी, मेरी बहू सुत्ती कोनी उठेगी। भाई, हमनै तो नुए कोनी बेरा म्हारे घर में बहू आ भी रही सै। तो मैं आज पाछै कुछ भी ना कहूँ, कर लेगी काम या जो इसका जी करेगा। क्यों? इब भी क्यां नै कर लेगी? इब भी टाल कर दो, मैं तो चली जाऊंगी अपने घरां। जब थमने खुद ने काम करना है तो करते रहियो, मेरे पीछे भी कर लियो। ना, मैं ड्यूटी पे जाऊंगा, तू अपना कुछ भी कर लिए, स्याणी मान जा ना। आगी छोरे की अकल ठिकाणे। बालक भी तैं जामेगा, अर किसने जामण देगा? इब बता दिए मन्ने, इब्बे कर दूंगी इनका गेला। क्यों मजाक करा माँ, मशीनी गिरी थोड़ी है। अच्छा ठीक सै, इन्ने और समझा दो इब। भाई देख, म्हारे तो छोरे का आगी समझ में, और थारा बेरा कोनी आई सै अक ना आई सै। देख न्यू कह था यो सब मैं बालकां ने जाम लिया, अरे छोरे बालकां ने जामण लाग गए। भाई कित्ते कोन जाओ छोड़ के, ठीक है? तो बहुआं की के जरूरत रहेगी भाई, फिर क्यों ठमठमा करया करो भाई, क्यों लाखों रुपया बर्बाद करया करो? तो म्हारे छोरे का फतूर चढ़ रहा था, यो गया उतर। तो म्हारा तो यो कहना भाई, वीडियो ने शेयर कर दिया करो, लाइक कर दिया करो, और भाई थोड़ा वो बटन सै वो भी दबा दिया करो, और कमेंट भी बढ़िया बढ़िया कर दिया करो भाई, जो म्हारा हौसला बढ़ जा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।